श्रीचंडीगौतस्य ब्रह्मा ऋषि अनुष्ठुप्छन्दः श्रीचामुण्डा देवता अगन्यासमात्रभीतं दिग्बन्धदेवतास्तोत्रं श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पुराणाङ्गजपे विनियोगः ध्यानम्। ओम नमश्चण्डिकाय मार्कण्डेय उवाच यद्वयं परमं लोके सर्वरक्षाकरं ब्रह्माणुना यन्नकस्य विदाख्यातं तन्मे द्रोहीर्दामः ब्रह्मोवाच अस्ति गुरुर्यतमं विप्रा सर्वभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं तच्छ्रुतश्वमहामने प्रथमं शैलपुत्रे द्वितीयं ब्रह्मचारिणे तृतीयं चन्द्रगन्धेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमादेति षष्ठं कात्यायनेति च सप्तमं कालरात्रि च महागौरी च काष्ठमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः तद्गानेत्राणि नामानि ब्रह्माणि एव महात्मनः अग्निनादह्यमानस्तु शत्रुमध्ये गतवर्णे विषमे दुर्गमे चैव भयार्थाश्रमं गता तेषां जायते किञ्चिदशुभं रणसङ्कटे नातदत्तस्य पश्यामि शोकदुःखभयोर्नहि येस्तु भक्त्या सुता अनुगुणं तेषां बुद्धिः प्रजायते ये त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तामसंशयः प्रेतसंस्था चामुण्डा वाराही वृषवाहना प्रेतसंस्था चामुण्डा वाराही महिषासुरा ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारेशिकिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्मस्था हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता इत्येताः सर्वा सर्वयोगसमन्विता नानावर्णशोभाढ्या नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढाः देव्याः क्रोधसमाकुलाः शङ्खं चक्रगदां शक्तिं हलं चंसलायुधं केटकं कोमलं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शाङ्गमायुधमुत्तमो दैत्यानां देहनाशाय भक्तानाम् अभयाय च ज्ञानयान्तस्य कायुधानीतं देवानां च हिताय वै नमस्ते अस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुर्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षतु मां मैत्री अग्नेयाम् अग्निदेवता दक्षिणेवत वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षे वायव्यां मृगवाहिनी उदीच्यां रक्षतु भौवेदी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षे ततस्तात् वैष्णवे तथा एवं दशदिशो रक्षे चामुण्डा शिववाहना जया मे चाकृतपातो विजया पादपृष्ठतः अजिता वामपार्श्वेषु दक्षिणे चापराजिता शङ्कां मे ज्योतिनी रक्षे धूमान्मूर्धे तेजस्विनी मालाधरिललाटे च भ्रुवो रक्षे यशस्विनी त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमगण्डा च नासिके शङ्किनी चक्षुषोर्मध्ये श्रोत्रयोर्द्वारवासिनी कपोलोकालिका रक्षेत् कर्णमूले तुषाङ्करे ॐ नासिकायां सुगन्धा च चित्तरोच्चेष्टचेष्टिका अथरे चामृतकाला निष्ठायां च सरस्वती दन्तां रक्षति कौमारी कण्ठमध्ये तु चण्डिका दण्डिकां चित्रकण्ठा च महामाया च कालिके कामाक्षी च मुखं रक्षे द्वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च वृषवंशे धनुर्धरी नीलग्रीवावहि कण्ठे नलिकां नरकूभरी स्कन्धयोर्कण्ठिनी रक्षे बाहो मे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षे दण्डिका चाकुले सुधा नकां सुरेश्वरी रक्षे कुक्षो रक्षे नरेश्वरी स्तनो रक्षे महादेवी मनस्सो कविनाशिनी हृदयप्रलिता देवी उदरे शूलधारिणी नवोचकान्ये रक्षे पुण्यं पुण्येश्वरी तथा भूतनाथ सदा भूतनाथा च मे ब्रह्मे पूर्वमैषवाहिनी कट्यां भगवती रक्षे जानने विद्यावासिनी जिंगे महाबला प्रवृत्ता सर्वकामप्रदायिनी गुल्बयोर्ना
पद्मावती पद्मघोषे कपे चूडामणि सदा ज्वालामुखेन गच्छानामवेद्या सर्वसिद्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्षे चायं चित्रेश्वरी तदा अहंकारं मनो बुद्धिं रक्षे मे धर्मचारिणे प्राणापान तथा व्यामोधानां जगमानकं वज्रहस्ता च मे रक्षे प्राणान् कल्याणशोभना रक्ष रसे गन्धे च रसे रूपे गन्धे च शब्दे स्पर्शे च योगिनी सत्वं रजस्तमश्चैव रक्षे नारायणे सदा आयु रक्षतु वाराहि धर्मं रक्षतु वैष्णवी यशः कीर्तिश्च लक्ष्मीश्च धनं विद्या च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षेत् पशून् मे रक्षचण्डिका पुत्रान् रक्षेत् महालक्ष्मीर्भार्यां रक्षतु वै भैरवी पन्तानां सुपदा रक्षेत् मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मीर्विजया सर्वतः स्थिता रक्षाहीनत्वयस्तां वर्जतो कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं च गच्छेतु पदमेकं न गच्छेतु यदि चेत् शुभमात्मनः कवचेन कृतो नित्यं यत्र यत्र हि गच्छति तत्र तत्रार्चलाभाश्च विजया सर्वकामिका यं चिन्तयते कामं तं प्राप्नोति निश्चितं परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान् निर्भयो जायते मत्या सङ्ग्रामेष्वपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्या कवचेनामृतं पुमान् इदं तु देव्या कवचं देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धयान्वितः देवी काल भवेत् तस्य त्रैलोक्येष्वपराजितः जीवेत् वर्षशतं साग्रमपवृच्य विवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे दूता विस्फोटदायकाः स्थावरं चन्दनं चैव कृत्रिमं चाप्यजिष्वलम् अभिचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले गोचरा केचरश्चैव जलाजाश्वपदेशः सहजाकुलजामाला शाकिनी तदा अन्तरिक्षजलाघोरा डाकिन्यस्य महाबलाः ग्रहभूतपिशाचाच्या यश्च गन्धर्वराक्षसः ब्रह्मराक्षसवेताला कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ते दर्शनात् तस्य कवचे हृदि संस्थिते मनोन्नतिर्भवेद्राज्ञा तेजो वृद्धिकरं वरं यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सप्तशतीं चण्डीं कृत्वा कवचं पुरा यावत् भूमण्डलं दत्ते शशैलमकानं तावत् तिष्ठति मेधीनां सन्तति पुत्रपौत्रिकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति पुरुषं नित्यं महामायाप्रसादतः लभते परमं रूपं शिवेन समतां व्रजे ॐ इति देव्या कवचं सम्पूर्णम् ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीमहालक्ष्मी नमः महासरस्वती नमः श्रीगुरुभ्यो नमः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां निधये सर्वविद्यानां श्रीदक्षिणामूर्तये नमः या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभुदेवैर्देवैः सदा पूजिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाढ्यापः शरदिन्दुसमाकारे परब्रह्मस्वरूपिणी वासनापीठनिलये सरस्वती नमोऽस्तुते सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशी सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी
ध्यायेत्वमानाशिनिशाकराभ्या दौर्भाग्यकामालिकाभ्या दूरीकृतानां प्रविपत्तिताभ्या नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या नताययोः श्रीपतितां समीयो कदाचिदभ्या सुधरित्र्यमया मूका च वाचस्पतितां गिराभ्या नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या नारीकनिकाशपदाभ्या नानाविमोहादिविवादिकाभ्या नमज्जनाभीष्टफलप्रदाभ्या नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या बालिमौलिव्रजरत्नकान्ते सहेत्रिराजयशकन्यकाभ्या नृपद्वराभ्यां नवलोकवन्ते नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या पापान्तकारार्थपरम्पराभ्या पापत्रयादिप्रकलेश्वराभ्या जाड्यादिसंशोषणमानवाभ्या नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या क्षमादिषड्गं प्रथमैर्भवाभ्यां समाधिदानां प्रदवीक्षिताभ्यां प्रमादवाग्रे स्थिरभक्तिदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्या चापराणां पटिलेश्वराभ्यां स्वाहा सहाया चतुरन्तराभ्यां स्वान्ता च भावप्रथपूजनाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां कामादिसर्वाग्रजगारुणाभ्यां विवेकवैराग्यनिधिप्रदाभ्यां बोधप्रदाभ्यां कृतमोक्षदाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां नमो नमः श्रीगुरुपादुकाभ्यां श्रीललिता सहस्रनामस्तोत्रम् अस्य श्रीललिता सहस्रनामस्तोत्रमाला महामन्त्रस्य वशन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्ठुप्छन्दः श्रीललिता परा भट्टारिका महात्रिपुरसुन्दरी देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौः कीलकं मम सर्वाभीष्टफलसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानम् सिद्धोरारणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलेस्फुरन् तारानायकशेखरां शिरमुखीमापीनवक्षोरां वाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम् अरुणां करुणातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पमानचापां मणिमादिविरावृतां मयूकैः अहमित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मभद्रायताक्षीं हेमाभां पीतवस्त्रां करकलितलसद्धेमवर्णां पराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सकलमभयदां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसर्वदां सर्वसम्पत्प्रदात्रीं सकुङ्कुमविलेपनां मल्लिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां शशरचापपाशाङ्कुशां अशेषजनमोहिनीं वर्णमाल्यभूषोज्ज्वलां जपाकुसुमभासुरां जपविदो स्मरेदम्बिकाम् नमित्यादिपञ्चभुजां कुर्यात् तं पृथ्वीतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै गन्धं परिकल्पयामि अम्बाकाशतत्त्वात्मिकायै श्री
श्रीललितादेव्यै पुष्पं परिकल्पयामि यज्ञायस्तत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै धूपं परिकल्पयामि ब्रह्मण्यतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै दीपं परिकल्पयामि अमृततत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै अमृतनैवेद्यं परिकल्पयामि सर्वतत्त्वात्मिकायै श्रीललितादेव्यै सर्वोपचारान् परिकल्पयामि ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्ड